अस्य श्री भवानी नाम सहस्रस्तवराजस्य महादेव ऋषिः अनुष्टुप् छन्दः आद्याशक्तिः भगवती भवानी देवता ह्रीं बीजं श्रीं शक्ति क्लीं कीलकम् आत्मनो वाङ्मना कायोपार्जित पाप निवारणार्थे सर्वकामना सिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। अथ करन्यासः। ॐ एकवीराय अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ महामायायै तर्जनीभ्यां नमः। ॐ पार्वत्यै मध्यमाभ्यां नमः। ॐ गिरीशप्रियायै अनामिकाभ्यां नमः। ॐ गौर्यै कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ कराजिन्यै करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ षडङ्गन्यासः। ॐ एकवीरायै हृदयाय नमः। ॐ महामायायै शिरसे स्वाहा। ॐ पार्वत्यै शिखाय वषट्। ॐ गिरीशप्रियायै कवचाय हुम्। ॐ गौर्यै नेत्राभ्यां वौषट्। ॐ करालिन्यै अस्त्राय फट्। प्राणायाम। ॐ भू ॐ भुवः ॐ स्वः ॐ म ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम्। इस मंत्र से प्राणायाम कीजिए। ध्यानम्। अर्धेन्दुमौलिं ममलाममराभिवन्द्यां भोजपाशश्रेणिरक्तकपालहस्तां रक्ताङ्गरागरचनाभरणां त्रिनेत्रां ध्याये शिवस्य वनितां मधुविहलाङ्गीं बालार्ककमण्डलाभासां चतुर्बाहुं त्रिलोचनां पाशाङ्कुशशरां चापं धारयन्तीं शिवां भजे। गायत्री। बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। मूलम। बीजक्षर। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं श्रीं ॐ ॐ ह्रीं श्रीं श्रीं भवानी हुं फट् स्वाहा।